मनोहर करेली बड़े 3 गोहर करेली हाथे जोड़े मनोहर करेली काहे कैले बानी दीनानाथ जी दे काहे कैले बानी दीनानाथ जी दे आरा के घटिया पर उगी है सूरज देवा भइले अरघिया के बेर दर्शन दिहिए गोसैया अब तक हो गईले भोर सभे के टॉक ताकेला गहगनवा के वो दर्शन दिहिए गोसैया अब तक हो गईले भोर रउआ नजर खोलब तबे होई सबे रउआ नजर खोलब तबे होई सबे बिहारी के घटिया पर उगी है सूरज देवा भइले अरघिया के बेर से भइल बाटे धूमिल रूपावा पिवई पनिया में खार लेके कले सुपावा 2 दिन भूखला से भइल बाटे धूमिल रूपावा रमेश ललन भोजपुरी है फेर अंकित रमेश है रउरा भी फेर अरवल के घटिया पर उगी है सूरज